तो संगवारी हो, आज हमन जो होटल में खाए बर आए हवन, वहाँ एक कोइंसिडेंट होइस हे भाई कि हमन हा छत्तीसगढ़ के हमर जो शिक्षक साथी हन, ओकर साथ साथ हमर अउ मैडम मन जी हइबे जो जांजगीर चांपा से हइबे, वहू मन छत्तीसगढ़ से हइबे, तो आ हइबे, वहू मन फुल मस्ती करत हे दार्जिलिंग में। अउ अब्बड़ जो मजा आथे, काबर हमन ह गर्मी क्षेत्र से ठंडा क्षेत्र में आए हवन, तो एक अलग ही मजा हइबे। और ये हमर लिए यादगार पल हे कि हमर छत्तीसगढ़ के अउ हमर मैडम, वो भी हमर शिक्षा विभाग के हन, हमर अउ जो साथी मिलिस हे मैडम मन ह, वो भी शिक्षा विभाग के। ये तो दो गुनी चार गुनी खुशी की बात है। और साथ ही साथ ये हमर सर मन हइबे, जो जांजगीर चांपा से हे, तो नमस्कार सर जी, आप मन ला एक बार नमस्कार। और आप मन ला मैं परिचय करा दूं, ये जो है लेक्चरर रामानंद ध्रुव जी, साथ ही साथ ये प्रमोद चंद्राकर प्रधान पाठक, और हमारा जो सर जी है उमेश साहू जी प्रधान पाठक, और हाँ वो साहू है, ये है देवलाल सिन्हा जी, शिक्षक, और ये प्रधान पाठक है हमारे साहू जी, ये भी सनत साहू जी प्रधान पाठक, और ये योगेश साहू जी है, शिक्षक है, और ओ सॉरी, मैं भुला गए हूँ, का होथे, गोरहा हो जाथे। तो और मैं हरों ज्ञान सिंह ध्रुव, महू हरों शिक्षक, और का हे, कुछ नहीं देखा, सिर्फ प्रभारी प्रधान पाठक, प्रभारी प्राचार्य घलो काम करथे। और यहू दूसरे काम करथे प्रधान पाठक के। ये संकुल समन्वय के, आप मतलब बता दो, और बीआरसी के काम भी निपटाथे। एकदम सेकंड है, का कथे जी, राइट है। डेरी हाथ कना है। डेरी हाथ, ये राइट। डेरी हाथ हे हमर बागबाहरा जो ब्लॉक है, तो वहाँ के हरन हमन हा। तो हमर मन के बीच में तीन झन हमर मैडम हइबे और हमर तीन झन सर हइबे। हाँ, सर भी रिटायर हो गया। सर, अच्छा, रिटायर भी हो गया सर। ये नहीं है, तो अच्छा, तो ये हमर लिए यादगार लम्हा रही मैडम। आप मन अपन परिचय देव, हमन अपन परिचय देन। ये तो बिल्कुल हमर शिक्षक बंधु मन बर यादगार पल हो गए। सही बात है, अच्छा खासा कोइंसिडेंट। मैडम मन के भी परिचय ले ले।